શ્રી મહાવીર ઇન્ટરનેશનલ મોડેલ ટાઉન દ્વારા અલથાણ ખાતે આવેલા બીજે પટેલ ક્રિકેટ ગ્રાઉન્ડ ખાતે ત્રણ દિવસે ક્રિકેટ મેચનું ભવ્ય આયોજન સમાજના તાલાઓ માટે કરવામાં આવ્યું હતું જેમાં એમ આઈ પીએલમાં આઠ ટીમોએ ભાગ લીધો છે અને સમાજના નાનેરાથી માંડીને મોટેરા સુધીના લોકોએ ભાગ લઈને ક્રિકેટ મેચને સફળ બનાવ્યો છે નમસ્કાર દર્શક મિત્રો મહાવીર ઇન્ટરનેશનલ મોડેલ ટાઉન દ્વારા બીજે પટેલ ક્રિકેટ ગ્રાઉન્ડની અંદર ત્રણ દિવસનું ક્રિકેટ મેચનું આયોજન કરવામાં આવ્યું છે આજે બીજો દિવસ છે શનિવાર છે ખૂબ જ ખુશીનો માહોલ છે આઈપીએલ મેચ રમતા હોય તેવો જ માહોલ અહીં ઉપસ્થિત થયા પામ્યો છે ખાસ કરીને આપણે અહીંના જે સંચાલક છે આપણે તેમને મળીએ જી નમસ્કાર રમેશભાઈ શું કહેવા માંગો છો મેં એ કહેવા ચાહુંગા મહાવીર ઇન્ટરનેશનલ મોન્ટાઉન શાખા ગત તીન વર્ષો છે ये क्रिकेट टूर्नामेंट कराते जा कराते जा रहा है और इस टूर्नामेंट में होरलस के साथ में सभी ने भाग लिया और गैदरिज भी अच्छी है लोगों में होरलस है और हमारे समर्थन बहुत बढ़िया किया है और आगे भी ये करते रहेंगे और आठ खिलाड़ी टीम के साथ में ये मैच हो रहा है और बहुत अच्छा लगा और खिलाड़ियों को भी अच्छा लगा और मैच भी अच्छे हुए हैं कितने साल से ऐसा आयोजन कर रहे हैं ये पाँच साल हो गए जो इसका कंटिन्यू हम आयोजन कर रहे हैं अब यही मैच हमारा चौदह जनवरी को होना था लेकिन कोरोना काल के हिसाब से वो स्थित हो गया और उसके बाद में हमको आगे बढ़ाना पड़ा जब आपने कोरोना काल की बात की तो कोरोना काल में आपने सेवा भी ये महावीर इंटरनेशनल ग्रुप में की हाँ, तो बहुत किया हाँ बहुत सेवा की हमने अशोक जी चौहान एसी अशोक जी चौहान के साथ में दो महीने तक कंटिन्यू हम कोरोना काल में फर्स्ट कोरोना काल के अंदर हमने सेवाएं दी और सेकंड कोरोना काल के अंदर हमें सिमर हॉस्पिटल के अंदर एक महीने तक का नाश्ता और चाय कैंटीन का हमने शुरुआत करी थी उसके बाद में किट वितरण का 500 से 700 किट वितरण का हमने कार्यक्रम ये इसको चलाया था सेकंड विंग के अंदर जो करोना आया उसके अंदर हमारी ये सेवा निरंतर जारी रही थी મિત્રો મહાવીર ઇન્ટરનેશનલના રમેશભાઈ દ્વારા ખૂબ જ સુંદર મજાનું એમનું આખી ટીમ દ્વારા આયોજન કરવામાં આવ્યું છે તેમની સાથે સાથે ક્રિકેટ મેચની સાથે સાથે તેમને કોરોના કાળની અંદર જે સેવાકીય કાર્યો કર્યા હતા તેમની પણ તેમને કીધું છે હવે આપણે મળીએ શ્રી ગૌતમભાઈને જે નમસ્કાર ગૌતમભાઈ અત્યારે ચારો તરફથી गणपत भाई हाँ गणपत भाई ये माहौल बनी हो जो आई पी एल जब एम आई पी एल बनी हुई ये क्रिकेट के मैच हमारे हर साल होते हैं पिछले पाँच वर्षों से ये कार्य कर रहे हैं इसमें हमें पारस्परिक आत्मिक अपने भाइयों का ये प्रोग्राम है हमारे बाड़ में जैन समाज का और इसमें एक दूसरे के प्रति प्रेम की भावना बढ़ती है और ये कार्यक्रम आगे भी करते रहेंगे कितना टाइम से ये प्रैक्टिस हो रही थी प्रैक्टिस पिछले छः महीनों से हो रही है और लगातार आठ टीमें जो खेल रही है वो रेगुलर खेल रही थी बीच में ये कोरोना काल के चक्कर में हमारे को लेट करना पड़ा इसलिए ये मैच हम इस गर्मी में भी है लेकिन करना जरूरी था और मतलब आठ टीमों ने बोला कि हमारे को मैच कराओ और हमने ये मैच करवाया तो थी। और जो खिलाड़ी है उसमें हौसला कैसा है एकदम जैसे हमारे को लग रहे कि सब आए रणजीत ट्रॉफ़ी खेल के और आई में जावे ऐसे खिलाड़ी और बढ़िया खेल रहे और इतना जुनून है जिसका कोई हिसाब नहीं है साढ़े किलोमीटर बाड़मेर से चला के यहाँ आए और उसके बाद में भी क्रिकेट का इतना जुनून है जिसका कोई हिसाब नहीं है संडे का दिन फाइनल संडे के दिन फाइनल है और आप आओगे तो यहाँ लगेगा कि गैदरिंग है कम से कम दो ढाई हजार लोगों की और मैच पूरा दिन चलेगा दो सेमीफाइनल और एक फाइनल मैच खेला जाएगा और कई बड़े बड़े समाज के और राजनेता भी हमारे अतिथि महोदय बनेंगे મિત્રો આ હતા મહાવીર ઇન્ટરનેશનલ મોડેલ ટાઉન શાખાના ખૂબ જ લોકો અહીંયા ખૂબ જ ખુશી વ્યાપી જવા પામી છે કારણ કે આઈપીએલ એટલે કે એમ આઈપીએલનું આયોજન કરવામાં આવ્યું છે કે એવો કહે છે કે જે છેલ્લા બે વર્ષથી કોરોના કાળની અંદર ક્રિકેટ મેચનું આયોજન નહોતું થતું પરંતુ આજે આયોજન કરવામાં આવ્યું છે જેને કારણે ખેલાડીઓમાં જે સમાજના ખેલાડીઓમાં ખુશી વ્યાપી જવા પામી છે જે ટનફાઈ ચેનલ માટે હું પ્રકાશ પાડે કેમેરામેન વિજય મકવાણા સાથે બીજા પટેલ ક્રિકેટ ગ્રાઉન્ડ સોરાય